कहाँ ले करों बोकरा के व्यवस्था, समझे में नहीं आत साले ह। दहू ल जाना, महू ल जाना हे, एक झर में जाना हे। ए धरती, ये कैसे हालत हे साले रे? अरे मुड़वा, हमर गांव में भूकंप आत का रे? भुइयां नहीं हालत हे बुधारू कका, ते हालत हस निपोर कहीं के, जादा पीट रहे हस। कहाँ ले आथस गा रात बिकाल के गिरत हपटत? अरे पहलवान घर ले आत हों, 10 ठो नवा बोकरा लाए खरीद के, ओकरे पार्टी दे। ए बुधारू कका, ये पहलवान कका कर करिया बोकरा हवे का गा? अरे, ए करिया कथस? ओकर कर साले सबो रंग के बोकरा हे। तहूं पाल रे टेकला, भारी फायदा हे साले बोकरा में। बिहनिया कुन दूध दही अउ घी पियो साले ला, अउ रात कन कूद कूद के पौवा पियो। जात रे ठेकला के ददा। बोकरा के जुगाड़ पहलवान कका घर ले करे लागही। अरे मुड़वा, तोर बाबू कर जादा समय नइ हे, तेंह जादा टाल मटोल झन कर, नहीं तो हमन तोर बाबू ला बचा नहीं सकबो। ते जतका जिनिस बोले हों, ओला धर के आज कोनो भी स्थिति में जंगल में छोड़ देबे, ओकर बाद मैं कुछ नहीं कर सकों। ए बैगा महाराज, सब चीज के व्यवस्था हो गे गा, फेर करिया बोकरा के व्यवस्था नहीं हो पात साले ह, ओकर कुछ उपाय नहीं हे का? अरे मुड़वा, अउ कुछु रस्ता रतिस त मैं तोला पहिली ले नइ बता डरतेंव रे। तेंहा जतका बोलत हों ओतकी कर, अपन दिमाग झन लगा। अब ते जा, पूजा के तैयारी कर, अउ ध्यान रखबे, कोई ला कानो कान खबर नहीं होना चाहिए, नहीं तो फिर सोच ले रा, तोर बाबू ला तिही बचा सकथस अब। हाँ बैगा महाराज, मैं जात हूँ, तुरते बोकरा के व्यवस्था कर दूँ, ते चिंता मत कर गा। अरे मुड़वा साले, ते मोर गोड़ ला काबर धर लेस बे, छोड़ ना रे। सारी भाई, मैं बोकरा गला हरे कहात हबे। बोकरा ले जादा तुमन चिल्लात हबे साले हो, चुपचाप रहो ना। पहलवान कका उठ जी त हाड़ा गोड़े टोर के बिठा दी साले हो। कोन हरो रे? धरो अब कांदा ला साले हो। अरे मुड़वा, कहाँ लेगत हस रे बोकरा ला? साले हो, चुपचाप रखो, नहीं तो फिर तीनों के तीनों नगरा करके मारहूँ मैं। अरे तोर बोकरा हरे का गा? हमन जानत नहीं रेन भाई। तुमन साले हो, बोकरा लेगत कहाँ रहे हो रे? हाँ, हमन कहाँ लेगबो गा तोर बोकरा ला कका? ओ का हे, हमर संगवारी ओदे खड़े हे छेरकू हा, ओला खस्सू बीमारी हो गे हे, त रायपुर के डॉक्टर हा केहे हे, ओला बोकरा कुला ल सुंघाय लगही तब ठीक होही अइसे कहिके। यह का विचित्र विचित्र बीमारी हे, हमर बाप पुरखा म नी सुनेन साले ला। तो बोकरा कुला ल सुंघाय ले बीमारी ठीक होही जी? हाँ। तोला जेला सुंघाना हे बोकरा कुला ल, ओला सुंघा अउ जल्दी निकलो तुमन इहाँ ले। ले रे मोर पताल चटनी, बने सूंघ ले बोकरा कुला ला। हमर काम तो होगे गा पहलवान कका, फेर मोला एक चीज पूछना रिहिस हे, तेंहा चड्डी पहन के कइसे घूमत हस गा? पहिली ल काबर नी बताहो रे साले हो, पूरा जनता देख डरिस तब तुमन ह गोहार पारत हो। तुमन ह दांत निपोरत इकर खड़े रहू का बे, जल्दी भागो इहाँ ले। अरे चुप ना रे साले बोकरा, नहीं पहलवान ह तोर जगह हमला बांधही। अरे मुड़वा बने दबोच के धर ना रे, पूरा गांव भर ला जनवाबे का तेंहा। भाई पतालू, कनक बोकरा ल धरबे का यार? मैं आत बाकी सामान ला धर के घर ले। मोर निपोर नहीं धरे, उल्टा फंसाथो तुमन मोला। त घोच ना रे, सामान मन ला लाहूं। ए मोर राजा हो, बोकरा ल इही कर छोड़ के जात हंव बेटा। कोनो बोकरा भागिस साले हो, तुमन ला बोकरा के जगह जंगल में छोड़हूं। बाप रे, अतना बड़े कुकरी कहाँ जुगाड़ डरेस रे? तुंहर मन के का पिरात हे रे, मैं कोंचो ला। का हे ना, हमर घर के एक ठो कुकरी ह काली नइ दिखत हे, अउ हमरे घर के कुकरी असन दिखत, तेकर सेती पूछ परेंव जी। अउ तुंहरे घर के हरे, काली हमर बकरी म आ गे रिहिस ना, चुपचाप ओला चरिहा म तोप दे रहेंव। साले मुड़वा, तोर सेती काली मोर दाई ह डंडा डंडा मारे हे, बतात हंव दाई ल जाके। ले ना भाई पताल चटनी, ते त मोर संगवारी हरस का, तोर बर दू ठो कुकरी एकर से बड़े बड़े ला के दूहूं भाई, चिंता मत कर तेंहा। तहूं खुश अउ तोर दाई घलो खुश। चलो रे, आज जंगल में मंगल करथन। अरे पानी रे बबली पानी, ला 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 ला। भाई मुड़वा, मोला कुछु दिखत नहीं यार, ले न तिही अगवा ना। वाह रे साले फट्टू, डर के मारे फटत हे कि नहीं कहात हे। अरे मुड़वा, कते कर हे रे पेड़ ह? साले दिखत नहीं हे, कहीं उठ के त नहीं भाग गे पेड़ ह? तोला का तिक तरतरी छाय हे रे पताल चटनी, अउ कोई पेड़ ह अपन जगह ले उठ के भागही रे? अबे मोला सब्बो पेड़ ह जियत तइसे दिखत हे। ये मंगतिन डोकरी के चक्कर में सुते के बेरा में हमन ह जंगल जंगल कुकुर माकर असन घूमत हन साले ला। अरे मुड़वा, तोला आवाज ह सुनाइस का? पागल हो गेस का रे झंडू बाम साले कहीं के? ते खुद तो डरत हस, हमू ला डरवात हस। तोला नहीं जाना त जा, इंचल वापिस जा। अरे मुड़वा, देख तो रे, वो पेड़ के ऊपर में कोई झूलत हे। तोला अंदौटी छा गे रे साले, रात बिकाली कोन पेड़ में झूले बर आही बे? देखो रे भाई, कोलिया मन घलोक रोवत हे, कुछ तो गड़बड़ हे भाई। चलो रे वापिस जाथन। कदे कर काहे कथस रे साले? अरे साले मुड़वा पेड़ के ऊपर में बड़े जन डारे हे, देख ना बे। ए टूरा साले बिना मतलब के डर्रात रहिसे, खुद तो डर्राही अउ दूसरा घलोक डरवाही। वाह रे मुड़वा, त तेहा नी डर्रास तइसे लागथे। अबे चल ना, उसन उसन कतनो मरी मसाना साले मोर चुटइया में बांध के घुमाथों मैं ह। बात करथस। त तोर पैंट कोती ल का चुचवात रे, तोर मरी मसान में नहावत हे का? नहीं भाई, वो पैंट के जेब में पानी पाउच रखे रहे ना, त फूट गे वही साले ह, वही चुचवात हे। साले लपरहा मुड़वा कहीं के, डर के मारे मूत डरे हंव पैंट में कि नी कहस। अभी उसन चीज ला रोके के नो हे, देखत हस मोर दोनों हाथ खाली नहीं हे, का करते मैं, हो गे। ए दुखाही गाय ह रात बिकाल के पदोत हे। अरे मुड़वा देख तो भाई, पेड़ के पीछे में कोई खड़े हे तइसे लागथे। अरे पतालू देख रे, तोर पीछे में कोन खड़े हे? कहाँ खुसर गे दई गाय ह, रात पहा दिही तइसे लागथे खोजत ले। ए साले मुड़वा फेर का हो गे रे? तोला का हो गे बे? थक गेस का रे? चुपचाप बैठ गेस। माँ, माँ, माँ। अरे चेरकू बोकरा के बदले ही में में करत साले ह। भाई, मंगतिन डोकरी ल देखे आँखू में खड़े रहिसे। तेहा तो मरी मसान ल अपन चुटइया में बांध के घुमाथस का जी? अब का होथे, फटत हे का? आदमी ल देख के डर्राथे साले ह। अउ यहाँ रात बिकाल के मंगतिन डोकरी का करे लाई यहाँ जंगल में? साले हमर मुंह ला बनते तनते निकलही। जब देखे हंव कहाथों त मानत काबर नहीं हो रे तुमन? चल ठीक हे, तोर बात ला हमन मान लेथन, मंगतिन डोकरी जंगल में आहे। तबे वो हमर का कर लिही रे साले? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुं लोक उजागर, जय कपीस तिहुं लोक उजागर। भूत पिशाच निकट नहीं आवे, भूत पिशाच निकट नहीं आवे। तुमन साले हो, जादू मंतर के ताकत ला नहीं जानो। मंगतिन डोकरी ह खड़ेच खड़े हमला बेंदरा कुकुर माकर बना दिही। अउ अपन घर में बांध के रखही। चल अबे फेंकू साले। अबे ओकरे सेती त हमर बाबू के तबियत खराब होए बे। विही जादू मंतर करे हमर बाबू ऊपर। बइगा बतइस नहीं सुनेस का रे? साले तुमन काला सुनत रहो रे? भागत ले थक गेंव दई। यहू रोगहा टूरा मन रात बिकाल के जंगल में का करत ददा? इसने मन तो डरवा के मार डरही। फेर ये टूरा मन हा रात बिकाल के कुकरी बोकरा दारू धर के कहाँ जात बीच जंगल में? एकर मन के पार्टी वार्टी करे के जुगाड़ हे तइसे लागथे। एकर ददा मन ला बताए लगही। रोगहा टूरा मन हा गाड़े के लइक हे। जब ले मोबाइल अउ टीवी आ हे, तब ले टूरी टूरा लइका सियान सब बिगड़त हे। रोगहा मन हा टीवी मोबाइल ला देखत हे अउ अंते तंते करत हे। कइसे दाई बहिनी हो, वीडियो बने लागत कि नहीं लागत हे? लाइक तो कर दे करो गा, पैसा कौड़ी लागे नहीं। अउ वो घंटी ल दबा देहू। अउ हमर अवइया बड़ अकन वीडियो हे, बहुत अच्छा अच्छा। ए हरही दुखाही गाय ह कहाँ चल दिस, दिखत नहीं हे। अब्बड़ रात हो गे हे, कहिके जाहूँ ददा, आही अपने मन से बिहनिया कन। भाई मोला कुकुर माकर नहीं बनना हे, मोर तो अभी बिहाव घलोक नहीं होय। मैं मोर बाबू ल ठीक करे बर आज ये पूरा काम ला जरूर करहूँ। अबे तुमन चिंता झन करो, बइगा के जादू मंतर हमर संगे संग में हे। का समझे? अबे मंगतिन डोकरी जइसे 10 झन आ जी ना, तब बइगा के जादू मंतर के सामने घंटा मन कुछ का करही। सामने देखो, बर पेड़ आगे। संगवारी हो, जय जोहार। का हाल चाल हे जी? सब बने बने? का ठेकला के बाबू के जीव बाची? का मंगतिन डोकरी के सेती ओकर तबियत खराब होए हे कि अउ कुछ दूसरा कारण हरे? ये हमर वीडियो के दूसरा भाग रहिस जी, एकर तीसरा अउ अंतिम भाग बहुत जल्द आही। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो वीडियो लाइक कर दू अउ कमेंट करके अपन राय बताहू। अउ नवा संगवारी मन ह सब्सक्राइब करे बर झन भुलाहू भाई। जय हिंद, जय छत्तीसगढ़।